नमस्कार। हमर छत्तीसगढ़ में तरह तरह के कवि मन हे, जेन मन अपन अपन भाषा में कोरोना के ऊपर लिखे। तो मोर एक पसंदीदा कवि राजिम के भाई वीरेंद्र सिंह ठाकुर जी ह अपन भाषा में लिखे, आप मन ला कविता ला पढ़ के सुनात हूँ कि वाह रे कोरोना, दुनिया भर ला तैं करोनी कस करो डरेस। अरे वाह रे कोरोना, दुनिया भर ला तैं करोनी कस करो डरेस, बड़े बड़े कुकरी ला आज तैं खड़े खड़े सरो डरेस। अरे तोर सेती कुकरी के भाव गिरे भारी, तोर सेती कुकरी के भाव गिरे भारी, तोर सेती मरत हे मछरी बेचारी। कतको मनखे ला तैं सवनाही कस बरो डरेस। अरे वाह रे कोरोना, दुनिया ला तैं करोनी कस करो डरेस। तो आगे कवि कथे कि कोनो ला लागे खांसी, त कोनो ला धरे सर्दी। कोनो ला लागे खांसी, त कोनो ला धरे सर्दी। कोरोना के मार हा बड़ लागत हे बेदर्दी। डॉक्टर मन के दवाखाना ला मरीज के मारे भरो डरेस। अरे वाह रे कोरोना, दुनिया भर ला तैं करोनी कस करो डरेस। वाह रे कोरोना, तोर पीरा मा दुनिया ह रोवय। कोन कहिथे चाइना माल टिकाऊ नी होवय? तैं तो हफ्ता ले 15 अउ महीना ला पुरो डरेस। वाह रे कोरोना, तैं करोनी कस सरो डरेस। कोरोना के आतंक देख के शेयर बाजार ह डोलत हे। हाय हेलो ला छोड़ के सब हाथ जोड़ नमस्ते बोलत हे। तैं गरम खून ला देख तो तेहा कइसे जुरो डरेस। वाह रे कोरोना। हाँ, तोला देख के नेता मन के टोटा ह सुखा गे। देख तो सब्बो पेपर मा तोर खबर ह छपा गे। बन के महामारी तैं मनखे ला बिल्लो डरेस। वाह रे कोरोना, तैं करोनी कस करो डरेस। अउ जो विशेष पंक्ति जो हे, मैं एक दो और आखिरी के ओला सुनात हूं कि प्रखर कहे दुनिया ला मांसाहारी ला छोड़व, प्रखर कहे दुनिया ला मांसाहारी ला छोड़व, सरल जिंदगी जियो अउ शाकाहार ह जोड़व। प्रखर कहे दुनिया ला मांसाहार ला छोड़व, सरल जिंदगी जियो अउ मांसाहार ला जोड़व। बन के आज अलहन तैं हा दुनिया ला जोड़ डरेस, अउ वाह रे कोरोना, तैं करोनी कस दुनिया भर ला करो डरेस। अउ आखिरी पंक्ति बहुत इंपॉर्टेंट, जो मोला बहुत अच्छा लगिस कि अति सर्वत्र वर्जयेत। आप मन समझत हो एला, कौन सा चीज बर कहा जाथे, जहां से सब चीज हमर उत्पन्न होए हे, कि अति सर्वत्र वर्जयेत, ये धर्म के प्रमाण हे। अब तो माने ला पड़ही कि कण कण में भगवान हे। ये दुनिया मा आएस, सब ला तैं झकझोर डरेस। अउ वाह रे कोरोना, तैं दुनिया भर ला करोनी कस करो डरेस। धन्यवाद बहुत बहुत आप सब।